राम राम जी सभी दर्शकां ने, छोटे बच्चां ने प्यार व आशीर्वाद। बेटा, बड़्यां का आशीर्वाद लेते रहा करो, बहुत अच्छी बात है। जिसमें संस्कार होते हैं वही बड़ों के पास बैठते हैं, वही बड़ों से आशीर्वाद लेते हैं। जिसमें संस्कार नहीं, उसने तो बड़े आशीर्वाद किस तरियां देंगे? जब उनके पास आवैं ना, राम राम नमस्ते करै ना, कोई उनकी बात मानै ना, तो आशीर्वाद से वंचित रह जाएंगे। और बड़ों का आशीर्वाद से वंचित रह गए तो बहुत बड़ा नुकसान हो गया ये तो। तो बड़ों का आशीर्वाद ले लिया करो, राम राम नमस्ते करो, सेवा पाणी करो, दो बोल मीठे बोल पड़ो, झड़ी लगा देंगे झड़ी, बहुत आशीर्वाद देंगे। कल मैंने एक शॉर्ट में पूछी थी कि समधन का थापा, समधन समधी का थापा क्यों लगाया करै? छोरे का छोरी का ब्याह तो भाई दोनों के हों सैं, एक तै किमे होता कोन्या। छोरे का ब्याह सै, बरात चली गई, सारे पता आपने रीति रिवाजों का, सारे रीति रिवाज हो हैं, फेरे हो जा हैं, विदा हो जा है। जब चालण की तैयारी हो ना, तो समधन समधी के मेहंदी का थापा लगाया करै छाती में और पीछे ने, न्यू चौड़ी छाती करके लगवाया करै समधी कसूता। और उसमें एक रूल हो है, अगर बंदड़े का दादा है तो थापा दादी लावैगी, अगर बंदड़े के बाबू के लागै थापा तो बंदड़े की माँ लावैगी, अगर बंदड़े का काका है तो बंदड़े की, सॉरी, बंदड़ी की काकी लगावैगी थापा। यानी कि यूं नहीं होया, ठीक तो दूर तो भी न्यू कह वा दादी लागै, न्यू लागै, फॉर्मेलिटी ताईं लगा दे, लेकिन पहले ये निश्चित होया था बस माँ, दादी या सगी काकी ताई ये लगाया करती। ज्यादातर माँ का और दादी का ही रोल होया करता। बाप का लागेगा तो माँ लगावैगी बनड़ी की, और बनड़े के दादा का थापा लागेगा तो बनड़ी की दादी थापा लगावैगी। इसका भी एक रीजन था, बताऊंगी आगे। तो ये क्यों लगाया करते? यो और किसे बहन ने इतना नहीं बताया, न्यू ये कहें थी, भाई रिश्ता पक्का हो जा है, पक्की मोहर हो जा। भाई पक्की मोहर तो के वो दो यार उतर गया, गेरदे कुड़दे की तो ठा के तो गया रिश्ता नाता, उत तो के हो था। बाकी ये है कि पहले ना राजा महाराजा होया करते, उनकी बहुत चाल्या करती, जगह जगह पर उनके पहरेदार रहा करते, भाई चेक करया करते। कायदे ये तो कोर्ट कचहरी आजकल के उस तो थे नहीं कानून, के भाई कानूनन ब्याह कर ल्याए सैं, भाई कोई प्रूफ नहीं देणा होता, कोर्ट मैरिज कर ली तो थापे की कोई कीमत ना, थापा लाग गया तो कोर्ट मैरिज की कोई कीमत ना, लव मैरिज कर लो, टेम्पल मैरिज कर लो। आजकल तो बस अंधाधुंध चल रहा है, ठीक वो नहीं चल रहा है। लेकिन पहले ये होया करता कि राजा महाराजा हों थे, और जब वे ब्याह काम ते गाड़ियां में चाल्या करते, ऊँटां पे चाल्या करते पहले, बहुत दूर रिश्तेदारी होती तो कई कई दिन लाग जाया करते, गाड़ियां में चाल्या करते, बंदड़ी ने लेके आया करते। तो वो जैसे आजकल रिवाज है ना, जब बंदड़ा जिस गाड़ी में बैठा होगा उसमें आगे एक बड्डा स्याणा बैठा होगा, और खास करके पहले वो थापे आला ही बैठा करता। इब तो इतना वो ना करते, लेकिन एक बड्डा स्याणा उनके साथ जरूर होया करे, कोई बात हो जाए तो वो उस बात ने संभाल ले। तो न्यू ये थापा लाग्या करता। वो थापे वाला जिस गाड़ी में बंदड़ी होती ना, या ऊँट पे या जहाँ भी, तो वो थापे वाला उसके साथ होया करता। क्योंकि रास्ते में कोई बूझ ले, राजा के महाराजा के आदमी है भाई, किसकी औरत है, कित तै ल्याए सो, के वो है, तो वो बड़ा चौड़ी छाती करके आता, बोला, भाई यो रहा थापा, यानी कि वह फिंगरप्रिंट है उसके, यो रहा थापा लवा रख्या भाई, ब्याह के ल्याए सां फलाणे गाम तै, फलाणे घर तै, जाके बूझ लियो। अगर वो बाबू है, बाबू के लाग रहा थापा, तो जाके बंदड़ी की माँ ने बूझेंगे, हाँ भाई, तन्ने थापा लाया था? हाँ लाया था, तो उसके वो फिंगरप्रिंट हैं। अगर कोई चेक करेगा तो वही हाथ पाओगा, वही फिंगरप्रिंट पाओगे। न्यू कहा करते, भाई ब्याह के ल्याए सां, थापा लवा रहा चौड़ी छाती करके, यो प्रूफ होया करता कि हम ब्याह के ल्याए सां। और दादा है, अगर दादा के थापा लाग रहा तो न्यू कहेंगे कि भाई उसकी दादी तै बूझ लो जाकर, दादी के फिंगरप्रिंट लियाओ, थापा लवा लो, उस्से का लाया हुआ थापा है, और हम ब्याह के ल्याए सां, करा नहीं ल्याए, भजा के नहीं ल्याए, क्योंकि पहले डोले लूट लिया करते। डोला ने लूट ले थे, जहाँ है उनके बहू ने ले गए, तो बेचारे रास्ते में तो कित तै और करके ल्यावेंगे, न्यू बरात भाई उल्टी आगी, खाली आगी। तो उसमें मैंने वो बताया था ना कि जाके बंदड़ी का थापा न्यू ए लगवा, और बंदड़े का, जो वहां ते लेके चले थे ना हम, वह बंदड़ा और बंदड़ी हैं। रास्ते में कोई गड़बड़ नहीं हुई है, बदली नहीं है, इसका यो मतलब होया करता। और इसमें ये वो है कि भाई वो पक्का हो जा है कि हाँ भाई ये ब्याह के ल्याए हैं फलाणे फलाणे गाम तै, यो थप्पा लाग रहे के फिंगरप्रिंट सै, आगे पीछे दोनों ओड़ नै थप्पा लाग गया करे चौधरी आदमी का। अर बहुत खुश होकर लगा रहे, चाहे कई हजार रुपये की ड्रेस हो, कती न्यू नहीं मानने। अब भैया ड्रेस खराब हो जाएगी, चौड़ी छाती करके लगाए, और आगली वा भी ठाडी सी हो तो कसूता मार देगी। एक मजाक सा भी होया करे, बोदा होगा तो बेचारा पाछे न जागा। एक हंसी मजाक भी उस टाइम बहुत होया करे। और ये चाल्या ही न्यू थी रीत कि भई डोला तो नहीं लूट के ल्याए सै किसे का ये, या भाई करा तो नहीं ल्याए सै, ये ब्याह कर ना ल्याए, करा कह दिया थे पहले, जिस तरह लव मैरिज सै, कोर्ट मैरिज कर ले हैं, पहले अगर ब्याह नहीं करवाते, नहीं करवाते, करा आ रही सै, करा ना आ रही, ब्याह ही आ रही सै, न्यू कहा करती। तो इसका यो कारण होया करता। यो एक बताया संतोष दैया, सॉरी, रिटायर्ड टीचर हैं। बहन जी, आपने कति न्यू कमाल कर दिया, न्यू का न्यू बताया, बहुत ही अच्छा बताया, बहुत ही अच्छा बताया। और कोई बहन ना बता पाई, कोई बात ना, एक आध टीचर वो रियल में भाई इंटेलिजेंट हो, बता दिया बेबे ने कति, बहुत बढ़िया उत्तर दिया बहन आपने, बहुत बहुत thank you, बहुत बहुत धन्यवाद। सब बहन इसको देखियो और याद राखियो, यो थापा न्यू लाया जा तक, ताकि न्यू कह सकै फलाणे गाम तै ब्याह के ल्याया सूं और बंदड़े का दादा सूं, बंदड़ी की दादी के फिंगरप्रिंट लिया हो जाके। कति पक्की बात सै, यो न्यू लाया करते। तो म्हारे रीति रिवाज देखो, कितने वैज्ञानिक थे, कितने वैज्ञानिक दृष्टिकोण के बूढ़े थे म्हारे, कितने वैज्ञानिक थे कि भाई फिंगरप्रिंट वहाँ तो लगा के चाल्या करते, दादा है तो दादी का और बाबू है तो माँ का, इस तरह हिसाब किताब रख्या करते। और फिर जाके बंदड़े का बंदड़ी का थापा लवाते, वहाँ लवा के चालते, फिर बंदड़े का बंदड़ी का घरां जाते ही लाते, हाँ भाई, दोनों का मिलान कर लो, वा ही बंदड़ी सै, वो ही बंदड़ा सै, कोई किते ऊक चूक नहीं सै। तो इसका ये कारण होया करता। राम राम जी। हरियाणा की संस्कृति भाई अलग ही है बिल्कुल। राम राम जी।